जय जोहार, पाँव परत हौं। यो रुद्र व्लॉग्स, यो रुद्र व्लॉग्स। तो संगवारी हो, स्वागत हे आप मन के यो रुद्र व्लॉग्स मा। तो संगवारी हो, कैसे हो तुमन? आशा करथों सब बढ़िया होहू, महू एक नंबर बिंदास मजे में। थोड़ा से घाम हवे, करिया हो गए हूँ, वो अलग बात है। त मोर कैमरामैन भाई भी हावे, डोसन भाई हा, वो हा बोलत, "भाई थोड़ा जल्दी जल्दी व्लॉग ला शूट करना, अब्बड़ घाम लागत है, मोर पसीना छूटत है," ऐसे कि। त डोसन भाई, हमन एक काम करथन, यहाँ से ना हमन घर चलथन, घर में बनाबो व्लॉग ला, है नी? तो चलथन फिर घर, चलो फिर। यो। यो, तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं मोर घर में, मोर रूम में, और मैं हा छत में आ चुके हूँ। तो मोर मयारू संगवारी हो, व्लॉग चालू करथन कि आज के व्लॉग काबर बनात हूँ, कैसे बनावत हूँ, आप मन ला पता होना चाहिए, जरूरी है, है कि नहीं? तो संगवारी हो, आप मन ला पता हेबे कि मोर जो पुराना आईडी रहिसे मिस्टर रुद्र 09 करके, वो आईडी ह हैक हो गए, जो आप मन ला पिछले वीडियो में बताए रहे हूँ। और पिछले वीडियो में आप मन ला ये भी बताए रहे हूँ कि जब भी मैं नया अकाउंट बनाहूँ, नया आईडी बनाहूँ मैं इंस्टाग्राम में, तो आप मन ला सूचना दे दूँ ऐसे करके। तो संगवारी हो, ओकरे कारण ये व्लॉग ला बनावत हवं मैं हा, काबर कि मैं हा इंस्टाग्राम में आईडी बना चुके हूँ, नया आईडी ऐसे करके, यो रुद्र 07 करके। आप मन देख सकते हो, ये हरे मोर नवा आईडी यो रुद्र 07 करके। और जो मोर पुराना आईडी हेबे मिस्टर रुद्र 09, वो हैक हो चुके हैं, तो ओला जाके जल्दी से अनफॉलो करो। वो मोर नवा आईडी हरे यो रुद्र 07, एला जल्दी जल्दी फॉलो करो, काबर कि जितना जल्दी जल्दी फॉलो करो यार, उतना जल्दी जल्दी मोर फॉलोअर बढ़ही। ऐसे दिन आ गए साले ह कि आईडी ला घलो अनफॉलो करवात हव, पुराना ला वेला फॉलो करवात हव। तो बहुत जरूरी है आप मन के मया दुलार, बहुत जरूरी है। तो बस ओकरे कारण व्लॉग ला बनावत हवो। तो संगवारी हो, आज तो कुछ है ही नहीं बताए बर कि का बताऊँ, मोला समझ नहीं आवत है। तो मैं सोचे हूँ कि चल थोड़े से व्लॉग के नया अकाउंट बनाए हूँ, तो आप मन ला सूचना दे देत हूँ, ऐसे करके व्लॉग ला बनावत हवो। बाकी अउ अभी नहाए वहाए नहीं हो यार, मैं हा गरमत भी है बहुत ज़्यादा, अउ भूख घलो लागत है, खाना वाना घलो नहीं खाहन। अभी 12 बजत है, खाना नहीं खाहन। अउ अभी थोड़ा घाम रहिसे, अभी तो छैया हो गए है। अउ बाकी आप मन ला, अउ बहुत झन ह पूछथे यार मोला कि कहाँ रथस, कैसे है, बहुत सारा प्रश्न आथे, कमेंट आथे मोर में, जेला मैं हा रिप्लाई नहीं दे सको। त एक आध बार अच्छा से टाइम निकालहूँ मैं हा, अउ आप मन ला जरूर रिप्लाई दूहूँ, ओकर मैं वीडियो बना के आप मन ला रिप्लाई दूहूँ, मोर जो भी कमेंट करथे, रिप्लाई करथे, हर चीज़ बताहूँ मैं हा। अउ अभी तो उतना नहीं पढ़ पात हूँ कमेंट वमेंट ला, थोड़ा से लेट से भी आवत है मोर व्लॉग हा, ओकर लिए माफ़ी चाहत हूँ संगवारी हो। हाय संगवारी हो, तो कैमरामैन के घलो हाथ ह पिरा गे, अउ स्टैंड हावे तब साले हो, देख ना, स्टैंड में नहीं बनाऊँ, हाथे में बनाहूँ भाई, स्टैंड ला का बनाबो यार, ऐसे कथे। अउ हाथ ह पिरा गे तहन वीडियो ला बंद कर दिस, त महूँ कथों ले चल सुत जथों साले, सुते सुते बनाहूँ ऐसे कहि के। तो संगवारी हो, चल तो उठ तहूँ हा। हाँ, तो संगवारी हो, नया आईडी बना चुके हूँ, तो मया दुलार देवा यार, और इंस्टाग्राम में भी और यो रुद्र व्लॉग में भी थोड़ा मया दुलार बनाए रहू, काबर कि अभी कुछ धमाकेदार करने वाला हूँ मैं हा, बहुत ही धमाकेदार करने वाला हूँ, यही महीना करने वाला हूँ, जोला आप मन हा सब्सक्राइब करहू तभे देख पाहू, ऐसे नहीं है। और बाकी जे मन सब्सक्राइब करे हो मन तो देखिच, लेकिन जे मन नहीं करे है वो मन हा पहले सब्सक्राइब कर लो मोर चैनल ला, काबर कि धमाकेदार कुछ लाने वाला हूँ मैं मोर व्लॉग वीडियो में, मोर चैनल में जी। तो जल्दी से सब्सक्राइब करो चैनल यार, मया दुलार दो, फुल सपोर्ट करो यार। और लेट से आत हो ओकर बर दिल से माफ़ी चाहत हूँ मैं, काबर कि महूँ थोड़ा एती तेती फंस गया हूँ। वही धमाकेदार कुछ लाने वाला हूँ ना, वही में मैं फंसे हूँ एकदम, काबर कि कुछ अलग करहूँ ऐसे करके ओकर नाम से फंस गया हूँ, तो माफ़ी दूहू, काबर कि वीडियो में बने रहो यार संगवारी हो, और कुछ नहीं बोलो। और हाँ, एक चीज़ अउ है, का चीज़ है? वो चीज़ ला भुला गया मैं, वो चीज़ ला नहीं बता सकों मैं। बंद कर तू जी, सोचू तो। हाँ, तो संगवारी हो, याद आ गया मैं कि का बताऊँ, कहात रहे हूँ तेला। हाँ, तो संगवारी हो, आप मन जो मोर हमेशा के व्लॉग देखत आत हो ना, वो हा, मतलब ऐसने पीछे कैमरा से बने रहथे, आप मन ह देखत आत हो, तो मैं बतावत हूँ कि काबर ये पीछे कैमरा से बनात हूँ मैं ह। काबर कि जब मैं ह सेल्फी कैमरा से बनात हूँ ना मैं ह, तो ओमा वॉइस नहीं आय यार, साला ह पता नहीं मोर माइक ह खराब है कि का खराब है, ओकर वजह से मैं ह ना ज्यादा एती तेती भी जात हूँ ना, तो ज्यादा ऐसे पकड़ के मैं बनाबे नहीं करूँ। तो ओकर लिए एक झन प्रॉपर कैमरामैन रखना पड़थे मोला, लेकिन वो ह नहीं है भाई। वो कभी कभी दोस्त यार मन ह रथे, त उही मन ह पकड़ लेथे, "ले तो भाई पकड़," ऐसे कथों त ओकर नाम से मैं ना पीछे कैमरा से हमेशा मोर ब्लॉग आथे, सेल्फी से नहीं आए कभी भी। अब जब नवा फोन लूहूँ तो मस्त ऐसे सेल्फी से बनाहूँ तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ ऐसे कहि के, ओकर वजह से नहीं बनाओं यार। साला माइक ह खराब है मोर मोबाइल के, ओकर वजह से हरे नहीं बनात रहूँ। अब भुला गे रहूँ, बात ला बताहूँ कहि के सोचे रहूँ, लेकिन एती तेती, एती तेती मा माइंड ह काम नहीं करे गा, ओकर नाम से नहीं बतात रहूँ। है नहीं भाई रोशन, सही बोलत हूँ नहीं? त एक काम करथन ना, हमन ह नीचे चलथन, थोड़ा से हमर स्टूडियो मन ला भी देखा देथन। थोड़ा से इसने सेटअप करत रहेन हमन ह, तैयारी चलत है हमर स्टूडियो वगैरह के। और कैमरा वैमरा भी लिही हमर भैया ह जो हावे, ओहा कैमरा वैमरा लिही, ओकर बाद मस्त ब्लॉग व्लॉग शूट करबो, भैया के वीडियो शूट करबो। तो पहली एक काम करथन, नीचे चलथन और स्टूडियो ल दिखाथन, रूम ल दिखाथन हमर, है कि नहीं? चल ना, चल। तो संगवारी हो, ये हरे मोर एक ठो आईना, अउ यही मा मैं हा एक दो ठो वीडियो बनाए रहूँ कैमरा मा, जो कि अच्छा खासा वायरल रहिस मोर पुराना आईडी मा। तो सारा हैक होगे, इतना अखरथे यार वो वीडियो मन बर। अउ साला ऐसे है कि वीडियो मन ला सेव करत हो तो सेव भी नहीं होवत हे, पता नहीं वो हैकर हा का कर दे मोर आईडी ला ते, सेव ही नहीं होवत हे। तो यही ये आईना हवे, अउ ये साइडेच मा हवे मोर स्टूडियो। तो आप मन ला देख सकते हो संगवारी हो, ये हरे हमर स्टूडियो। थोड़ा से रेडी वेडी करत हे, रुके रहा, लाइट ला जलात हो मैं ह, तब वो एक नंबर दिखी। पंखा उंखा घलो चालू कर देथन। तो संगवारी हो, देख सकते हो, ये हरे रिंग लाइट, जेला आप मन ह नहीं जानत हो, त मैं बतावत हवं कि ये हरे रिंग लाइट हमन ले एक ठन ये लहू हवे यार, ये थोड़ा से निकल गे हवे, तो देख सकते हो, हमन अभी निकाल के रख दे हवन। सेटअप जब कैमरा तैयार होही, रेडी होही, हमर मन के जब लेबो, तब अच्छा से वीडियो वीडियो शूट करना। ऐसे कहि के हमर भैया ग्रीन पर्दा लगा है यूट्यूब में, भैया के भी चैनल हवे, बताहूँ मैं ओला, लिंक देख लूँ नीचे में डाल दे हूँ मैं भैया के चैनल के ला। तो ये हरे हमर स्टूडियो, आप मन देख सकते हो। तो यही हमन हा कुछ दिन बाद वीडियो वीडियो चालू करबो कहीं धमाकेदार, है नहीं रोशन भाई? तो इसने सेटअप बनाए हैं, बाकी और कुछ कुछ बहुत सारा भी यहाँ तैयारी करना है, अच्छा से सेटअप करना है, रेडी करना है, ऐसे करके अभी तो कुछ नहीं हो है। तो संगवारी हो, यही मैं हा मोर वीडियो ला समाप्त करत हूँ, एंड करत हूँ, काबर कि अब ज़्यादा कुछ नहीं है बताए बर। ओकर बाद तहन कहाँ जाबो, कैसे जाबो, कहाँ चल देबे? साला घरेच में रहत हूँ, रूम में, रूम से बाहरे नहीं निकलो मैं हा, मने नहीं हो कहीं जाए के। चल तो ब्लॉग शूट करहूँ ऐसे कहि के, काबर कि घर में बैठे बैठे ही थोड़ा से काम वाम करत हूँ ना, ओकर नाम से हरे। अउ घूमे उमे के घलो मन नहीं होथे अभी, ओकर नाम से काम वाम, जब तक काम ह कंप्लीट नहीं हो जाए, पूरा नहीं हो जाए, तब तक मने नहीं होए। आप मन ल पता होही। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस, लाइक, कमेंट, शेयर, फुल दबा के शेयर करो यार। अउ चैनल में जेमन नवा हो ना, ओमन ह जल्दी से सब्सक्राइब करो, काबर कि बहुत ही धमाकेदार मोर ब्लॉग में लाने वाला हूँ मैं हा, जेला आप मन ला देख के बहुत ज्यादा मजा आने वाला है। तो संगवारी हो, मिलथन फिर हमन अगला ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, यो।